का रउआ सभे कबो सोचले बानी जा जवन आदमी पहिले हर बात पर हंस देत रहे आज उ चुप चुप काहे रहे लगलन। जवन हर केहू खातिर जान दे देत रहन आज उ आदमी दूरी बना के काहे चले लगलन। लोग कहे लगलन अरे उ त बदल गइलन, लेकिन सच्चा सवाल ई बा का उ सच में बदल गइल बड़न कि उ बस टूट के खुद के बचावे लगल बड़न अपने आप के। आज हम कहानी ना कोनो फिल्म के बात ना बल्कि दिल से निकलल सच्चाई बताई। अगर ई वीडियो आखिरी तक देख लीही तो रउआ खुद के अंदर झांक पाई। नमस्कार दोस्तों, सनी S755 चैनल पर रउआ सबके दिल से स्वागत बा। आज के विषय सिर्फ प्यार तक सीमित नइखे, ई हर उ आदमी खातिर बा जे कबो न कबो आपन आदमी के खो चुकल बा, अपनापन खो चुकल बा। ई वीडियो पूरा तरह संस्कारी बा और दिल से जुड़ल बा। दिल टूटे के मतलब लोग समझेलन प्यार में धोखा, लेकिन दिल तबो टूटेला जब आपन समझे वाला पराया जैसन व्यवहार करे लागेलन। जब विश्वास के बदले भरोसा के बदले चुप रहे के मिले और अपनापन के बदले दूरी। ई दर्द आँख से ना सीधे सोच से बहेला और आदमी के बदल देला। दिल टूटे के बाद सबसे पहिले भरोसा या विश्वास मर जाला। आदमी सोचे लागेलन अगर आपन लोग ऐसन कर सकेला त अब केकर भरोसा या विश्वास कइल जाओ। एसे उ कम बोले लागेलन, कम मिले लागेलन, दिल जल्दी ना खोलेलन। ई घमंड ना ह, ई डर ना ह। लोग कहेलन अब तू बहुत चुप रहे लागल बाड़, लेकिन कोई ई ना पूछेला कि उ चुप काहे बाड़न। दिल टूटे के बाद आदमी समझ जालन कि हर कोई सुने वाला नइखे, एसे उ खामोशी के सहारा लेला। ई कमजोरी ना ह, ई खुद के रक्षा बा। बदलल आदमी गलत नइखे, असल में उ अब हर रिश्ता के तौल के निभावेला, हर बात सोच के बोलेला। दिल टूटे के बाद आदमी दिल से कम दिमाग से ज्यादा चले लागेला। हर दर्द कुछ सीख दे जाला। दिल टूटे के बाद आदमी सीख लेवेलन जहाँ कदर न होखे उहाँ रुके के ना चाही। खुद के इज्जत सबसे ऊपर रख के ई सीख देरी से मिलेला, लेकिन जिंदगी भर काम आवेला। अगर आज रउआ टूटल बानी त याद रखी त ई बदलाव हमेशा खातिर नइखे। समय लागेला लेकिन घाव भर जाला। रउआ फिर से हंसे लागम, फिर से भरोसा करे लागम। बस गलत इंसान पर दोबारा दिल मत दिही। अगर आज ई वीडियो रउआ
अंत तक देखनी है तो समझ ली रउआ कमजोर नइखी, रउआ सच्चा इंसान बानी। अगर इ वीडियो दिल छू गइल के तो लाइक जरूर करम। ऐसने संस्कारी और सच्चा वीडियो खातिर सनी S755 चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन दबा दी ताकि हर वीडियो फट से रउआ भी पहुंच सके। आपन बात कमेंट में लिखी, काहे कि बोले से दिल हल्का हो जाला। धन्यवाद।